नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताई कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करता नहीं रउआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रउआ सबके बीच में लेके जाड़ा स्पेशल एकदम ज़बरदस्त मीटर और इस जाड़ा के पहला गीत चढ़ाओ तनी भैया। उम्मीद करता नहीं रउआ सबके बेहतर पसंद आई। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जा। आखिर ये गीत के कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भी एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी, अच्छा मीटर के तलाश में बानी, भटकतानी नइखे मिलत भैया, अगर हमरा चैनल पर आ गइल बानी एकदम निश्चिंत रही, निराश भइला की जरूरत नइखे। रउआ जैसन भी मीटर चाहत हो कब लिखवावे के बड़ी भैया, बिल्कुल उचित चार्ज पर रउआ के फर्स्ट क्लास के गाना व्हाट्सएप के जरिए मिल जाए। डिस्क्रिप्शन में अपन नंबर दे दिले बानी। रउआ कैसन को भी गाना लिखवाओ बा, लव सॉन्ग, सैड सॉन्ग, रंगदारी सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, भक्ति भजन, हर तरह के मीटर मिली। आ तुकबंदी एकदम सटीक मिली, गावे में दिक्कत ना होई। तो एक खतरा कहल चाहब कि चैनल पर अगर पहली बार आइल बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज़ रउआ के नया नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। आज के गीत बाटे एकर धुन बा भैया। मुबारक हो तुमको ये शादी तुम्हारी, सदा खुश रहो ये दुआ है हमारी। यह लय बा, लेकिन देखिए कैसे गाओ बा। अकेले ना लागोता सैया उंघाई हो, दबा दी कमरिया रजैया ओढ़ाई। अकेले ना लागोता सैया उंघाई, दबा दी कमरिया रजैया ओढ़ाई। चिपक जाई धोके गोदी में सुताई, दबा दी कमरिया रजैया ओढ़ाई। अकेले ना लागोता सैया उंघाई, दबा दी कमरिया रजैया ओढ़ाई। चिपक जाई धोके गोदी में सुताई, दबा दी कमरिया रजैया ओढ़ाई। भैया अगर हमसे गाँव में त्रुटि भली तो क्षमा चाहता नहीं, काहे कि हम गायक ना हई, राइटर हई। रउआ के बता दिले बानी डम्मी कैसे गावे के बा। रउआ एकर अंदाज बदल के तन सा हाई स्केल में बढ़िया से गा देता नहीं और नया म्यूजिक बनवा के, तो जाड़ा में गाना पक्का बच जाई भैया। अगर ये मीटर पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं, तो बेहिचक हमरा कॉन्टैक्ट नंबर पर संपर्क कर सकीले। कॉन्टैक्ट नंबर बा 8874473128। मिला तानी फिर से अगला वीडियो में। अगर वीडियो पसंद आए तो लाइक करब, कमेंट करब और चैनल पर अगर पहली बार आए लोग हम तो चैनल के सब्सक्राइब कर ले। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।